अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज जी बेहतरीन ज़बरदस्त अपडेट ऐं ड्रामा रिव्यू में तव्हां सभिनी दोस्तनि खे भली कार। दोस्तों आऊं आहियां शाहिद खोसो ऐं अव्हां ॾिसी रहिया आहियो शाहिद खोसो वर्क यूट्यूब चैनल। दोस्तों बेहतरीन ऐं सुठी में सुठी जेका अपडेट्स असां कोशिशि करे तव्हां ताईं पुॼाईंदा आहियूं, तव्हां बि उनजी सुठी मोट ॾींदा, तव्हांजी वॾियूं महिरबानियूं। हिन वीडियो खे ज़रूरु ॾिसो, अॼु तव्हांखे बेहतरीन रिव्यू करे नई अपडेट्स तव्हां सां शेयर कंदासीं। दोस्तों पंहिंजा ड्रामो सुठो हली रहियो आहे। हिन जी कामयाबी खां पोइ हाणे सिंध टीवी वारा नओं हिकु मेगा सोप सीरियल लॉन्च करण वारा आहिनि, जंहिंजी शूटिंग लगातार हली रही आहे, जंहिंमें मुख्य किरदारु साईं निसार शाह ऐं कुझु ॿिया वॾा अदाकार आहिनि जंहिंजा नाला अञा साम्हूं न आहिनि आया। बाक़ी साईं निसार शाह उन में आहे, ॿिया सुठा अदाकार आहिनि। तमामु जल्द हुनजी पूरी अपडेट आणींदासीं, कहिड़ा अदाकार ॿिया आहिनि ऐं उन में जेको आहे मेन कैरेक्टर साईं निसार शाह बि आहे, ॿियो केरु आहे इहो बि तव्हांखे तमामु जल्द ॿुधाईंदासीं। इहो सिंध टीवी वारनि जो प्रोजेक्ट आहे। सिंध टीवी वारनि जा प्रोजेक्ट तव्हांखे त ख़बर आहे, कामयाबु आहिनि। पंहिंजा वेरी जी कामयाबी ज़बरदस्त उन्हनि खे फ़ाइदो ॾिनो। हाणे इन जे करे सुठो ऐं बहितरीन हुसैन शेख जी डायरेक्शन में हीउ ड्रामो जेको अची रहियो आहे। डायरेक्टर जो हुसैन शेख हसनैन शेख आहे ऐं ज़बरदस्त ड्रामो आहे। हीउ ॾिसूं था हाणे इन में केतिरा एक्शन ॾेखारिया वेंदा।